डीजे सोनू कुशवाहा, डीजे सोनू कुशवाहा, डीजे सोनू कुशवाहा। रिकॉर्डिंग स्टूडियो ढेकहा बाजार मोतिहारी, ढेकहा बाजार मोतिहारी, ढेकहा बाजार मोतिहारी। सुनी सुनावा तानी साच भैया लड़की के जात पैसा पर बाड़ी सभी का जकरा पास बधन के बजट ओकर से ज्यादा बाड़ी सपटत देखहु के मिले न सच्चा प्यार रखत सचर चर गई यार जब आवेला दूसर पसंद कर देली ससीमवे बंद अब के लड़की भइली सरेल प्यार के बुझले बाड़ी सखेल जहिया आई सन 50 ये भैया होई औरी नास सुनी सुनाई ले आज के खिस्सा ये भैया हम वाल चालीसा। डीजे सोनू कुशवाहा, ढेकहा बाजार मोतिहारी। रिकॉर्डिंग स्टूडियो देखी आइल वैसन समाज खत्म हो गइल शरम लाज जदे चलता ये कनी के राज धोखा पर धोखा भाई मिलता यही से गाना गम के चलता दावा दिल के मिलत नइखे अब के प्यार ज्यादा टिकत नइखे धोखा देता सया के सजा दो हे ईश्वर अब दावा बना दो तू ही बड़ा यस कन के सहारा करे रोगी दुनिया बसारा सुनी सुनाई ले आज के खिस्सा ये भैया हम वाल चालीसा। डीजे सोनू कुशवाहा, ढेकहा बाजार मोतिहारी। रिकॉर्डिंग स्टूडियो मोदी बना दे एकर कानून केहू के दिल के होखे न खून एक बना के कमाली पून केहू के फेल न होखे हार्ड एकरो बना दिया आधार कार्ड पैसा पर प्यार न होई सेल धोखा दे दी जाई जेल जैसे बंद बा पूरा टाउन प्यार पर लगा दी न लॉकडाउन विवेक बिहारी करेला अर्जी बोली मोदी जी का बा मर्जी मनता मंटू पहले लिखाई भग जाली सदु लइका कमाई जीतू जितेंद्र भइले जियान कौन उपाय करी भगवान सुनी सुनाई ले आज के खिस्सा